नमस्कार प्रणाम। हम गीतकार वकील बागी आज एगो दमदार ऑफर लेके आयल बानी तमाम सिंगर भाई लोग खातिर। तो वीडियो के पूरा देखब जा आ एकर ऑफर का ज्यादा से ज्यादा लाभ उठाओ जा। ऑफर बतावे से पहले एगो छोटा सा रिक्वेस्ट करल चाहब। हम हमेशा फुल एंड फ्री गाना लिख के तमाम भाई लोग खातिर लिख के लेके हमेशा आइला। तो चैनल के अब तक सब्सक्राइब नहीं के कैले बानी, सिंगर बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, आ बेल आइकन में घंटी प्रेस कर ली सबसे पहले सुन के आगावे खातिर। तो ऑफर ई बा भाई लोग, आज 11 तारीख से 15 तारीख के बीच में हमसे गाना लिखवा सकीला। एगो गाना, एक सिंगर एक बार एक गाना फ्री में एकदम कौनो ट्रैक पर, किसी ट्रैक पर एक गाना कोई सिंगर हमसे पूरा एकदम फ्री 11 से 15 तारीख के बीच में एक गाना फ्री लिखवा सकेला। तो ये ऑफर का ज्यादा से ज्यादा आप लोग शेयर करी, काहे से कि तमाम सिंगर भाई लोग अधिक से अधिक एक ऑफर का लाभ ले सके। तो ऐसे सुंदर सुंदर ऑफर आ मैटर पावे खातिर हमारा चैनल के सब्सक्राइब कर ली। फिर मिलब एगो जानदार शानदार मैटर के लेके, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरिया समाज।